बैरी कोरोना आ गओ रे, कर दओ बंटा ढारो, ओ भैया कर दओ बंटा ढारो, बैरी कोरोना आ गओ रे, कर दओ बंटा ढारो, ओ भैया रे कर दओ बंटा ढारो। बैरी कोरोना आ गओ रे, कर दओ बंटा ढारो, आय हाय रे, कर दओ बंटा ढारो। कोविड-19 यानी कोरोना महामारी से बचाव के लाने शुरू करे गए ई कार्यक्रम में अपने भैया शंभू दयाल अहिरवार की दोनों हाथ जोड़ के नमस्कार। भैया बहन हरो, अपन और कोनो भी संकट है या कोनो भी हारी बीमारी महामारी है, ऊसे मुकाबला तबई कर सकत जब अपने देखो शरीर की रोग रोधी क्षमता होए, यानी अपने शरीर में ताकत होए। और शरीर की ताकत के लाने देखो सुनिश्चित दिनचर्या बहुत ही जरूरी है। सुनिश्चित दिनचर्या और नियमित खान पान, संतुलित खान पान और अच्छी सोच भैया बहनन खा देखो स्वस्थ राखत। किसी विद्वान ने कहो तो देखो दवाइयाँ जो है वो व्यक्ति खा जीवित तो रख सकती हैं लेकिन स्वस्थ नहीं रख सकती हैं। व्यक्ति खा यदि स्वस्थ रहने हैं, कोरोना महामारी खा अपन का हराने हैं, तो अपन की सुनिश्चित दिनचर्या हो चाहिए, अच्छो खान पान हो चाहिए सुनिश्चित, साथ ही साथ जो है सकारात्मक सोच हो चाहिए। नकारात्मक सोच जो है हारी बीमारियन से लड़बे की ताकत कम करत, यानी अपने शरीर की जो रोग रोधी क्षमता है ऊखा कम करत। आज के ई कार्यक्रम में हम कछु मनोरंजन के लाने गीत संगीत भी अपन का सुनवा हैं। बैरागी लला सन्यासी लला की तर्ज पे जो कछु लोक रचनाएं भैया बहनन ने गाई हैं, आकाशवाणी छतरपुर से जुड़े लोक कलाकारन ने, वे अपन का सुनवा हैं। हर एक लोक रचना में कछु न कछु जीवन दर्शन छिपो है, उनका सुन के गुनने हैं। साथ ही साथ बतकाव पे विशेष ध्यान देने हैं। गीत संगीत के माध्यम से कही गई जो बात है वो कहूँ न कहूँ अपने दिमाग में चढ़ जात। यही के मारे अपन गीत संगीत को सहारो लेत। संगीत में अपार शक्ति होत और अपार शक्ति अपन भी प्राप्त कर सकत यदि हम सुनिश्चित दिनचर्या राखें, रोग रोधी क्षमता बढ़ावे की निरंतर कोशिश करें। आज के ई कार्यक्रम में हम जौन लोक कलाकारन की गाई लोक रचनाएं सुनवा हैं, उनका बता दें। आकाशवाणी के ए श्रेणी कलाकार रामनाथ अहिरवार, आकाशवाणी छतरपुर के बी हाई श्रेणी कलाकार चंद्रभूषण पाठक, प्रेम नारायण पाठक और आजाद सिंह यादव जी, जे सबई कलाकार बी हाई श्रेणी हैं। तो इनकी गाई लोक रचनाएं हम अपन का सुनवा हैं। साथ ही साथ जो है ई महामारी से कैसे का कछु पार पाओ जा सके, दुनिया के सबई डॉक्टर, विद्वान और वैद्य भैया लगे हैं ईको दवाई खोजबे के लाने, लेकिन अबे तक ईकी कोनो दवाई नहीं है, बचाव ही उपचार है। तो भैया बच के रहने हैं, बचाव के वही तरीका सीधे साधे हैं जो हम हमेशा बताउत रहत। और अब हम अपन का सुनवा रहे, देखो जा सन्यासी लला बैरागी लला की तर्ज पे रामनाथ अहिरवार जी की गाई जा लोक रचना। लेओ सुनो और गुनो। सन्यासी लला, बैरागी लला, चलो तो जान दो ढला चला। सन्यासी लला, बैरागी लला, चलो तो जान दो ढला चला। सन्यासी लला, बैरागी लला, चलो तो जान दो ढला चला। सन्यासी लला, बैरागी लला, चलो तो जान दो ढला चला। अरे ढला चला में कहाँ पाई लूट, ढला चला में कहाँ पाई लूट, ढला चला में कहाँ पाई लूट, ढला चला में कहाँ पाई लूट। सेर भरी सांसी पसेरी भरी झूठ, सन्यासी लला, बैरागी लला, चलो तो जान दो ढला चला। सन्यासी लला, बैरागी लला, चलो। सन्यासी लला, बैरागी लला, चलो तो जान दो ढला चला। सन्यासी लला, बैरागी लला, चलो तो जान दो ढला चला। अरे ढला चला को ओड़ई ना छोड़, ढला चला को ओड़ई ना छोड़, ढला चला को ओड़ई ना छोड़, ढला चला को ओड़ई ना छोड़। सासे बहू की लग गई होड़, सन्यासी लला, बैरागी लला, चलो तो जान दो ढला चला। सन्यासी लला, बैरागी लला, चलो तो जान दो ढला चला। सन्यासी लला, बैरागी लला, चलो तो जान दो ढला चला। सन्यासी लला, बैरागी लला, चलो तो जान दो ढला चला। अरे बाबा के बाग में फरे अतूत, बाबा के बाग में फरे अतूत, बाबा के बाग में फरे अतूत, बाबा के बाग में फरे अतूत। टोरन गई बिटिया सो लग गए भूती लला, बैरागी लला, चलो तो जान दो ढला चला। सन्यासी लला, बैरागी लला, चलो तो जान दो ढला चला। सन्यासी लला, बैरागी लला, चलो तो जान दो ढला चला। सन्यासी लला, बैरागी लला, चलो तो जान दो ढला चला। अरे ढला चला में पाई मुंदेरी, ढला चला में पाई मुंदेरी, ढला चला में पाई मुंदेरी, ढला चला में पाई मुंदेरी। जीजा सारी की चली गुदरी, सन्यासी लला, बैरागी लला, चलो तो जान दो ढला चला। सन्यासी लला, बैरागी लला, चलो तो जान दो ढला चला। सन्यासी लला, बैरागी लला, चलो तो जान दो ढला चला। सन्यासी लला, बैरागी लला, चलो तो जान दो ढला चला। सन्यासी लला, बैरागी लला, चलो तो जान दो ढला चला। हाँ भैया बहनरो, देखो लोक रचना, लोकगीत को आनंद तो अपन ने लओ ही, गा रहे ते भैया रामनाथ अहिरवार जू। एक बात जो हम सबई भैया बहनन खां हमेशा कहत रहत और आज भी कहें कि अपन खां देखो जो मोबाइल पे आरोग्य सेतु ऐप है, वो डाउनलोड कर लेने हैं। वो एक तरह से सचेतक को काम करत। जब कभूँ अपन संक्रमित वाले एरिया में पहुँचत तो वो अपन खां चेताउत रहत कि अब आप खतरे में आ गए हैं, अपने मास्क वास्क लगा लेओ, सावधान हो जाओ। तो बहुत ही बढ़िया है, भारत सरकार ने जो यो ऐप निकालो है, करोड़न भैया बहनन ने ईखा जो है डाउनलोड कर लो है। अपन ने ना करो होए तो कर लेओ, काहे से ई ऐप के माध्यम से अपन खां सावचेती मिलत रहे, साथ ही साथ अपन को स्वास्थ्य बतावे में भी वो सहयोग करत। यदि अपन कोरोना संक्रमित नहीं है तो देखो उमें लिख के आ जात हरे कलर में, हरे कलर की पट्टी में कि आप सुरक्षित हैं। तो आरोग्य सेतु ऐप खां डाउनलोड जरूर करने हैं अपने मोबाइल में। लेओ कार्यक्रम के अगले चरण में सुनो जा अगली लोक रचना सन्यासी लला बैरागी लला की तर्ज पे। जे भैया बहन जिंदगानी में सुखी और सावचेती के लाने का कछु कह रहे हैं, गावे वाले भैया हैं आकाशवाणी छतरपुर के बी हाई ग्रेड कलाकार चंद्रभूषण पाठक जी। तो लेओ सुनो उनकी गाई जा लोक रचना। सन्यासी लला, बैरागी लला, इनसे बचे रहियो मानो सलाह। सन्यासी लला, बैरागी लला, इनसे बचे रहियो मानो सलाह। इतने जनन को करें रहियो ध्यान, हाँ, इतने जनन को करें रहियो ध्यान, तो जीवन में भैया ना हुइयो हैरान। सन्यासी लला, बैरागी लला, इनसे बचे रहियो मानो सलाह। सन्यासी लला, बैरागी लला, इनसे बचे रहियो मानो सलाह। कांटो बसकारे को साले दिन रात, कांटो बसकारे को साले दिन रात, और लोरी मताई को ना कर विश्वास। सन्यासी लला, बैरागी लला, इनसे बचे रहियो मानो सलाह। सन्यासी लला, बैरागी लला, इनसे बचे रहियो मानो सलाह। करी घरवारी और बटिया को खेत, करी घरवारी और बटिया को खेत, अरे जो लो जियत रहो तो लो दुख देत। सन्यासी लला, बैरागी लला, इनसे बचे रहियो मानो सलाह। सन्यासी लला, बैरागी लला, इनसे बचे रहियो मानो सलाह। दारू जुआड़ी और वेश्या की प्रीत, दारू जुआड़ी और वेश्या की प्रीत, और जे जग में भए नैया काहू के मीत। सन्यासी लला, बैरागी लला, इनसे बचे रहियो मानो सलाह। सन्यासी लला, हाँ, बैरागी लला, इनसे बचे रहियो मानो सलाह। कुंवार में करेला और कातक में दही, कुंवार में करेला और कातक में दही, और मरहे न रागी तो परजे है सही। बैरागी लला, सन्यासी लला, अरे इनसे बचे रहियो मानो सलाह। सन्यासी लला, बैरागी लला, इनसे बचे रहियो मानो सलाह। सन्यासी लला, बैरागी लला, इनसे बचे रहियो मानो सलाह। हाँ भैया बहन, कितनी नौनी बात कही गई थी, इन इन चीज़न से बचे रहो तो भैया जिंदगानी सुखी रहे। यदि हम कोरोना वायरस के संक्रमण से बचे रहें तो देखो अपन की जान जो अबे सांसत में पड़ी है, वो से अपन निबर पाहें। तो अपन खां कोरोना महामारी खां हरावे के लाने दिन रात कोशिश करने हैं। कोशिश यही करने हैं कि हम अपने आप खां सुरक्षित कर लें, अपने परिवार खां सुरक्षित कर लें। वैसे तो अपन खां देखो नशीली चीज़न को सेवन नहीं करो चाहिए, कछु भैया बहन करत हैं वो बहुत ही गलत है। यदि वे कर रहे हैं तो अपने दुश्मन वे खुद ही हैं। और नशीली चीज़ें खा के, जैसे तमाकू है, गुटखा है, सुपारी है, या और भी जो चीज़ें हैं, वे खा के थूकत थाकत, तो देखो थूकबे से जो कोरोना वायरस के कण हैं, वे इते उते छितर के भैया बहनन खां संक्रमित करत, कोनो के कपड़ा में लग हैं, कोनो के जो है जूतन में लग हैं, तो उसे संक्रमण फैलत। तो अपन खां सार्वजनिक स्थानन पे, घर में कहूँ भी थूका थाकी नहीं करने। यदि अपन खां ज्यादा थुकथुकी चढ़ी है तो अपन जो है कछु ऐसी सुरक्षित जगह देखें जहाँ गड्ढा हो और गड्ढा खां तुरंत ही पूर देओ माटी से। उल्टी सुल्टी आ रही है तो ऐसी सुरक्षित जगह अपन ये करो, ये नहीं है कि अपन बस में जा रहे हैं और पता चलो उतई उल्टी कर रहे हैं, ओके छींटा जो है जित्ते भैया बहन हैं सब पे पर रहे हैं। तो अपन खां जो है ई सबई बातन को ध्यान देने है, खास तौर से साफ सफाई को ध्यान बहुत ही जरूरी है। ऐसी स्थिति में यदि सबई भैया बहन मास्क लगाए रहें तो देखो बचाव हो सकत। तो अपन खां जो है सार्वजनिक स्थान पे थूका थाकी नहीं करने। जो संक्रमण के केस बढ़ रहे हैं, जौन जो है जो महामारी को प्रसार हो रहो है बहुत ज्यादा संख्या में, ऊको फैलवे को एक कारण जो है सार्वजनिक स्थानन पे अपन थूका थाकी करत या अपन जो है सिगरेट बीड़ी पियत। भैया बहन सिगरेट बीड़ी को धुआं अपने अंदर कम ले जात और बाहर ज्यादा फेंकत। देखो, हवा में धुआं के माध्यम से भी कोरोना वायरस के कण जो है भैया बहनन का संक्रमित कर सकत। तो ई सबई बातन को ध्यान राखने हैं। लेओ कार्यक्रम के अगले चरण में सुनो प्रेम नारायण पाठक जी की गाई जा अगली लोक रचना, सन्यासी लला बैरागी लला की तर्ज पे वे राम लला जी के बारे में का कछु कह रहे हैं। लेओ सुनो और गुनो। बैरागी लला सन्यासी लला, ओ सबकी पत राखें श्री राम जू लला। बैरागी लला सन्यासी लला, सबकी पत राखत श्री राम जू लला। बिसरो न राम नाम माता को जस, बिसरो न राम नाम माता को जस। परियो न माया में जो लो चले बस। बैरागी लला सन्यासी लला, सबकी पत राखे श्री राम जू लला। माया में बेदे गट्टे घले जम के लठ, माया में बेदे गट्टे घले जम के लठ। राम कहे लगे सट तर जैहो झट। बैरागी लला सन्यासी लला, सबकी पत राखत श्री राम जू लला। बैरागी लला सन्यासी लला, सबकी पत राखे श्री राम जू लला। राम नाम भंडारो भरो है अटूट, राम नाम भंडारो भरो है अटूट। लूट सको लूट लेओ सब खां है छूट। बैरागी लला सन्यासी लला, सबकी पत राखे श्री राम जू लला। हाँ कहो तो है नैया, ना कहो तो है। हाँ कहो तो है नैया, ना कहो तो है। हाँ ना के बीचऊ में जो कछु सो है। बैरागी लला सन्यासी लला, सबकी पत राखे श्री राम जू लला। बैरागी सन्यासी लला, सबकी पत राखे श्री राम जो लला। बैरागी लला, सन्यासी लला, सबकी पत राखे श्री राम जो लला। बैरागी लला, सन्यासी लला, सबकी पत राखे। भैया बहन हरो, कोरोना वायरस के संक्रमण खां रोकबे के लाने एक बात जो बहुत ही जरूरी है, बा जा है कि अपन कहूँ भी भीड़ भड़क्कत में जाएं तो ज्यादा होरखे नेरे ना जाएं। 2 गज दूरी बहुत ही है जरूरी, को पालन बहुत ही जरूरी है। अपन ज्यादा से ज्यादा फासला करे रहें, मास्क भी लगाए हैं, फिर भी अपन फासले में रहो। 2 गज दूरी तो अपन का बनाए राखने हैं। और मान लो जहाँ 2 गज दूरी बनाबो जरूरी नहीं है, तो कम से कम मास्क तो लगाए ही रहो। शादी ब्याह में जा रहे हैं तो हाल फूल के या अपने अच्छी फोटो खिंचवावे के चक्कर में मास्क खां नहीं उतारने, दूर दूर रह के फोटो खिंचवाओ। यदि हम मास्क उतार भी रहे हैं तो हम इतनी दूरी पे हों कि एक भैया बहन को संक्रमण दूसरे भैया बहन का ना पहुँच पाए। यानी सोशल डिस्टेंस को पालन करबो बहुत ही जरूरी है। जो डिस्टेंस को पालन भैया बहन ना करें तो देखो संक्रमण फैलत जा रहो है, पूरी संसार ही का चपेट में ले रहो है। जो न्यू कोविड-19 वायरस जो है, कोरोना वायरस, यो इत्तो तेजी से फैलत कि एक दिन में ना जाने कित्ते सैकड़न भैया बहनन का संक्रमित करत, बीमारी फैलाउत। तो अपन का ई बात को ध्यान राखने हैं। लेव कार्यक्रम के अंत में चलत चलत भैया आजाद सिंह यादव जी से उनकी गाई जा लोक रचना सुनो। बे का कछु कह रहे हैं सन्यासी लला, बैरागी लला की तर्ज पे मताई बाप के लाने कि आज के ई कलयुग में जो अपने मताई बाप है उनका कौनी दृष्टि से भैया बहन देखत है। लेव सुनो ई लोक रचना में। बैरागी लला, सन्यासी लला, चलो जान दो ढला चला। बैरागी लला, सन्यासी लला, चलो जान दो ढला चला। जियत बाप के दंगम दंग, जियत बाप के दंगम दंग, मरे बाप थों ले गए गंग। बैरागी लला, सन्यासी लला, चलो चलन दो ढला चला। बैरागी लला। जियत बाप पे, जियत बाप से बांधे बैर, जियत बाप से बांधे बैर, मरे बाप के पूजे पैर। बैरागी लला, सन्यासी लला, चलो जान दो ढला चला। जियत बाप से करो ना लाड़, जियत बाप से करो ना लाड़, मरे बाप के पागे हाड़। बैरागी लला, सन्यासी लला, चलो चलन दो ढला चला। जियत बाप के रई ना पूछ, जियत बाप के रई ना पूछ, बाप मरे मुड़वा लई मूछ। जियत बाप से पूछी ना बात, मरे बाप को दूध और भात बैरागी लला, सन्यासी लला, चलो जान दो ढला चला। जियत बाप खों गारी लाख, मरे बाप की न दिए राख। जियत बाप खों गारी लाख, मरे बाप की न दिए राख। जियत बाप के रोवे पूत, मरो बाप बन आगो भूत। बैरागी लला, सन्यासी लला, चलो जान दो ढला चला। जियत बाप के क्रांति रोज, बाप मरे भई शांति भोज। जियत बाप के क्रांति रोज, बाप मरे भई शांति भोज। जियत बाप से करो ना हेत, मरे बाप खों पानी देत। जियत बाप के मच गई लूट, जियत बाप के मच गई लूट। ओ बाप मरे भई घर में फूट। सन्यासी लला, बैरागी लला, चलो जान दो ढला चला, बैरागी लला। जियत बाप के, जियत बाप खों ना देखो मान, बाप मरे पे करो पिंडदान। जियत बाप ना भजन करो, ओ मरो बाप 84 परो। बैरागी लला, सन्यासी लला, चलो जान दो ढला चला, बैरागी लला, सन्यासी लला। हाँ भैया बहन हरो, देखो, अबे अपन ने गीत संगीत से आनंद लो। आकाशवाणी छतरपुर से जुड़े कछु लोक कलाकार भैयन की लोक रचनाएं सुनी, सुन के गुनी, बतकाव भी सुनो। हम सबई भैया बहनन से हाथ जोड़ के यही कहें कि देखो, ना आबो गुनाह नहीं है, ना मानबो गुनाह है। जौन कछु बताओ जा रहो है, ऊको पालन करो और ऐसे महामारी के जुग में परोपकार की भावना राखो। मान लो कोनो गरीब गुरबा भैया बहन है, अब देखो काम धंधा तो कर रहे हैं लेकिन जिंदगानी को पालन पोषण नहीं कर रहे हैं, तो कोनो भैया बहन भूखो ना सोवे। अपन के पास जो कछु संसाधन है, जो कछु कर सकत है, गरीब गुरबा भैयन के लाने करो। और ख़ास तौर से अपने घर में जो बूढ़े बड़े हैं या 10 साल या उससे नीचे के बच्चा हैं, उनको खास ख्याल राखो। काहे से विशेषज्ञन ने बताओ है कि कोरोना महामारी को संक्रमण ऐसे भैया बहनन में ज़्यादा हो सकत। काहे से ई उम्र में रोग रोधी क्षमता बहुत ही कम होत। तो भैया बहन हरो, अपने बाप मताई, बब्बा दाई, कक्का काकी जो बूढ़े बड़े हैं, उनके प्रति आदर भाव तो रखना ही है, साथ ही साथ उनकी सेवा करत रहो और ये कोरोना महामारी के संकट से उनका जरूर बचाने हैं। और जौन भैया बहन जो समझत कि या बीमारी हमें तो लग है ना, देखो कोरोना कोनो का नहीं छोड़त। कोरोना बहुत ही खतरनाक महामारी है। जब दुनिया के सारे देशन खां अपनी चपेट में ले सकत, अच्छे अच्छे भैया बहनन का चपेट में ले सकत, तो देखो कोरोना वायरस से कोनो भी संक्रमित हो सकत। ई मुगालते में न रहो कि हमें तो जा बीमारी हो ही नहीं सकत। यही के संगे अपने भैया शंभूदयाल अहिरवार को आज्ञा देव ई कार्यक्रम से। नमस्कार। बैरी कोरोना आ गओ रे, कर दो बंटा ढारो, ओ भैया कर दो बंटा ढारो। बैरी कोरोना आ गओ रे, कर दो बंटा ढारो, ओ भैया रे।